बार जोरदार जयकारा हो जाए। महतारी मन ले निवेदन, दुरिहा दुरिहा में बैठे हो सकथे, अगर कोई पास आए जा सकत हे तो निवेदन ही कर सकत हे, है ना? निवेदन रही कि आप मन नजदीक आ जाते तो अउ बहुत बढ़िया होतिस। काबर भाई, देखो, मोबाइल में बात तब संभव होथे जब कवरेज एरिया में रहा जाए। नहीं, मोबाइल सबो झन उपयोग करथव। मोबाइल में बात तब संभव होथे जब कवरेज एरिया में रहा जाए, और कोनो कवरेज एरिया ले बाहर हो जावे ना, त बात पूरा नहीं हो सके महतारी हो। मोबाइले कहि देथे, जेकर से संपर्क आप बनाना चाहत हो, वो कवरेज एरिया ले बाहर हे। तो राम कथा के कवरेज एरिया में आ जावव, ताकि बात पूरा हो सके और अपन अंतरात्मा हृदय में उतर सके। आवव, यही भाव के साथ आप सब ला जोड़े के प्रयास करों राम कथा के पावन यात्रा में। महतारी हो, आज हमर जीवन में जेन प्रगति नहीं हो पावत हे और दुर्गति होवत हे ना, तेकर एक ही कारण है कि कहीं ना कहीं आज हम और आप सब राम कथा ले दुरिहा हन। पावन प्रसंग एकर का कहाथे कि बड़े भाई ला छोटे भाई हा जेन अध्यात्म के बात पूछत हे। अब प्रश्न करों कि आज काकर घर में अइसन होवत हे कि बड़े भाई अउ छोटे भाई संघरा बइठे? महतारी हो, थोड़किन ध्यान दो। दू झन कोनो बेटा हे ना, त दोनों झन बर बरोबर मया रथे, अउ लइका ल अइसे संस्कार देवव, ताकि दोनों भाई बरोबर बइठे। अउ का चर्चा हो, तो बोले राम के चर्चा हो। आज भगवान श्री रामभद्र जी महाराज, एक बार प्रभु सुख आसीना, भगवान श्री रामभद्र जी महाराज ध्यान के मुद्रा में, सुख आसीन मतलब जहां कोई समस्या ना हो, एकदम फुरसदहा होके बइठे रहे। तो अइसे भगवान श्री रामभद्र जी महाराज बइठे रहे। और ओकर छोटे भाई कोन? बोले कि लखन लाल जी महाराज एक प्रश्न करे, एक बार प्रभु सुख आसीना, लक्ष्मण कहे वो बचन छलहीना, मतलब छल कपट ला त्याग के लक्ष्मण जी महाराज भगवान राम ले एक बात पूछिस। अउ का बात पूछिस महतारी हो? तो बोले कि सुर नर मुनि सचराचर साईं, मैं पूछहूँ प्रभु निज की नाईं। बोले कि भगवान, ये दुनिया में सबो मन हाबे, सुर नर मुनि सबो तोर भक्त हे, लेकिन मैं तोर पर्सनल, मतलब तोर विशेष आदमी हरों। काबर? मैं पूछहूँ प्रभु निज की नाईं, ते अपन होके समझ के बता। जइसे सियान मन कोनो बात ला समझाय ल जाही त कथे नहीं गा, मैं अपन होके तोला समझात हों बेटा, बात ला मान। त अपन होके समझाबे त वो बात एक अलग रूप में आथे, नहीं महतारी हो, है ना? त लखन लाल जी महाराज कहाथे, हमर करा सियान मन कथे, देख बेटा, मैं तोला अपन समझ के समझात हों। अउ लखन लाल जी महाराज कहे कि भगवान, ते मोला अपन समझ के ते समझा देबे। अउ बात का पूछे हे, तो बोले कि मोहि समझाव कहउ सोई देवा, सब तजि करौं चरण निज सेवा। अउ कहाथे, देख, कोनो बात ला छुपाबे मत, काबर? सबर दिन तोर चरण के सेवा करत। दोनों बात ला कहाथे महतारी, है ना? अउ कहउ ज्ञान विराग अउ माया, कहउ सो भगति करहु जेहि दाया। महतारी हो, आजकल राम कथा घलो ना अलग-अलग रूप में देखे बर मिलथे, है ना? हमर करा भाई साहब यूट्यूब वाले घलो आहे, यूट्यूब में घलो जब ओकर पोस्टर मन ला सुनबे ना, तो राम कथा में कॉमेडी अइसे कही। राम कथा में ते का कॉमेडी करबे गा? एक बात आप सबके बीच में ये व्यासपीठ ले कहूं कि मानस मनोरंजन के विषय नहीं है, ये तो आत्मरंजन के विषय है। मानस मनोरंजन के विषय नहीं है। महतारी हो, अगर कोई मानस के मंच में या राम कथा में अगर कोई हमन नाचा कूदा या गम्मत करेन त राम कथा अउ कदे करा होही, विचार करके देखो। तो ये राम कथा हमर आत्मरंजन के विषय हे और प्रसंग घलो आप सबके बीच में व्हील रखत हों। जैसे अभी अभी हमर कर ले शरद पूर्णिमा गिस हवे, है ना? शरद पूर्णिमा मनाए रहे हो, दूध भात ला रांध के छत में टांगे रहे हो, अमृत बरसे तेला खा के अमर हो गो। अउ वो दूध भात ला खाए के बाद अमर होय चाहे मत होय, लेकिन राम कथा ल सुन के मनखे जरूर अमर हो जाथे। काबर के एला अमर कथा कहे गे, जेला सुनाए कोन हे? बोले कि अमरनाथ। कोन? भगवान भूत भावन भोलेनाथ जी महाराज, वो सुनाए। तो समय भी वइसने बने रहिस हे, है ना? वर्षा विगत सरद ऋतु आई, लक्ष्मण देखउ परम सुहाई। फूले कांस सकल महि छाई, जनु वर्षा कित प्रगट बुढ़ाई। मतलब वो समय होथे जब बरसात बीत जाए, अभी के समय छोड़ देव भई, अभी पता नहीं, समझ नहीं आथे भगवान घलो काय सोचत हे ते। मतलब इहाँ कातिक आने वाला, कातिक लग गे हे, है ना महतारी? अभी मान के चलो देवारी के तिहार आने वाला हे, फिर भी पानी बंद नहीं होवत हे। लेकिन वो समय रथे का, बोले कि शरद के समय में, शरद ऋतु में, जहाँ वर्षा बीत जाए और ये तरफ गर्मी आए के पहली या ठंडा लगे के पहली बीच के जेन समय, जेन सबला सुख देथे कथे, है ना? अइसन समय रिहिन हे, जेन समय में भगवान राम ले लक्ष्मण जी प्रश्न करत हे, भगवान, ये ज्ञान, ये वैराग्य और साथ ही साथ ये माया काय, तेला एक कन समझा देते मालिक, है ना? ज्ञान अउ वैराग ला बाद में बताओ महतारी हो, सबले पहली माया के बात किया जाए। काबर? आज हम और आप सब जिहाँ बंधन में बंधे हुए हन, है ना, सबो माया के ही तो प्रतीक हे, सबो माया के प्रतीक हे। ज्ञान के विषय में बात किया जाए तो भगवान श्री रामभद्र जी महाराज आगे चल के बताइस कि थोड़े मह कहों बुझाई, सुनहु तात मन चित लाई। भगवान राम जी महाराज लक्ष्मण ला कहे कि तात, अगर कोई ते अइसन प्रश्न करत हस ना, त चलो ये बात मैं आपके बीच में रख ही दूं। बोले कि मैं अउ मोर तोर ते माया, जेहि बस कीन्हे जीव निकाया। अउ ये बात ला आप सबके बीच में रखे के पहले एक प्रश्न करना चाहूं। महतारी हो, बेंदरा देखे हो? हाँ, दीदी मन बताथे, छोटे दीदी मन, बेंदरा देखे हो? अउ बरोबर बताओ भाई, देखे हो ना? अच्छा, अब बेंदरा के पीला, वहू ल देखे हो? अच्छा, बेंदरा के पीला हा माई ल धरे रथे कि माई हा पीला ल धरे रथे? हाँ, देखो, अब फरक खाय ल धरत हे। अब फरक खाय ल धरत हे। बतावव कि बेंदरा के पीला हा अपन माई ल धरे रथे कि जेन माई हा अपन पीला ल धरे रथे? वही दे। महतारी हो, महतारी ह कोनो पीला ल धरही त रेंगही कइसे? महतारी ह कोनो पीला ल धरही त रेंगही कइसे? है ना? बस इही हरे भोरहा। भगवान राम जी महाराज बोले कि मैं अउ तोर, तोर ते माया, जेहि बस कीन्हे जीव निकाया। बोले कि जहां तक हमर नजर जाथे अउ जिहां ले हम सुख के परिकल्पना करथन, बोले कि विही माया हे। अउ हमन ला अइसे लागथे कि, हाँ, हमन ला अइसे लागथे कि वो हमला धरे हे। जइसे हमर छोटे बहिनी मन किहिस कि माई ह पीला ल धरे, लाग जाथे वइसने कि वइसने हेबे का, लेकिन होथे का, बोले कि पीला ह माई ल धरे रथे। सही बात, पीला ह माई ल धरे रहिथे। तो कहे के मतलब ये हे कि हमू मन कथन नहीं गा, मोला तो कामे बुता ह धर डरे, मोला तो राम कथा सुने बर उसरबे नहीं करे। त काम बुता कोनो मनखे ल धर सकथे गा? नहीं धर सके। त ये किस्सा का हे? बोले कि विही बेंदरा के पीला अउ बेंदरा के माई के किस्सा हे, है ना? हमन ला वइसने लाग जाथे, लेकिन हकीकत में ये हे कि हमन ह काम ला धर के रखे हन, काम बुता हमन ला धर के नहीं रखे, है ना? अउ बने बने काम बहुत ज्यादा बहाना मिलथे। बाकी समय में कोनो जगह मड़ई जाना हे त ओकर बर दिक्कत नहीं हे, वो सज धज के तैयार हो जाही, लेकिन चल न गा रामायण सुने ल जाबो, त रहा न गा मोर कतो, यहाँ दे अतिक अकन बुता हे, ये वाले बात आथे, है ना? राम कथा सुने बर बुता आ जाथे, लेकिन विही कर अगर कोई मड़ई नाचा गम्मत हो जाए ना, त अब इही पंडाल पूरा छलक जातिस। ये वाली बात हे। तो कहे के मतलब ये हे, लखनलाल जी महाराज ला भगवान श्री रामभद्र जी महाराज जी जेन बताथे कि भाई, जहां तक हमर नजर जावे, जहां ले हमन सुख के परिकल्पना करथन, अउ एक चीज अउ हे, यहाँ जइसन दिखथे ना तइसन रहाय नहीं। एक बात और हे, यहाँ जइसन दिखथे ना महतारी, वइसन रहय नहीं। वो कइसना हे? बोले कि महात्मा मन बताइस कि एक कलश हे, अउ कलश में ना, जेन में मोती जड़े रहय, तेन में जहर हे किहिस। एक कलश हे, जेन में मोती जड़े हे, चकमक चकमक दिखत, तो विही में जहर हे। अउ एक अइसन कलश जेन सामान्य दिखत हे, विही में अमृत हे। अउ हमर आदत हो गे चकाचौंध ला देखे के, चकमिक चकमिक ला देखे के, अउ ओकरे सेती जहर के पाले में पड़थन हमन। कहे के मतलब बस अतका हे कि जेन ला हमन अपन समझथन, जहाँ से हम सुख तलाशे के जेन कोशिश करथन, बोले कि वहीं से जा करके हमन ला तकलीफ मिलथे। अउ यही सब का हरे? बोले कि माया हरे। अउ यहाँ ले उबरना हे त ओकर बर क्या होना चाहिए? तो बोले कि ज्ञान होना चाहिए। परमात्मा के प्रति, परमात्मा ला जाने के जेन प्रयास हो, तो वो ज्ञान के रूप में आथे, है ना? और भक्ति के भाव, वो भी परमात्मा के विशेष कृपा ले हम सबके जीवन में आथे। हम सबके जीवन में वो भक्ति के भाव भी आथे। और ओकर बाद एक प्रश्न और कन्ही कि बोले कि ईश्वर जीवहि भेद प्रभु सकल कहो समझाई, जाते होय चरण रति शोक मोह भ्रम जाई। आवव, ये पावन प्रसंग ला आधार मान के आप सब ला राम कथा सुनाए के प्रयास करूं। एकर पहले एक प्यारा सा भजन के आनंद उठाथन। बोल रामभद्र भगवान की।